ଆସିଥିଲେ ସାମ୍ବାଦିକ ସମ୍ମିଳନୀରେ ଯେଉଁମାନେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ବକ୍ତବ୍ୟ ରଖିବେ ମୁଁ ତାଙ୍କର ପରିଚୟ କରିଦେଉଛି। ପରିଚୟ ରଖିବେ ଆମର ପାଖରେ ବସନ୍ତି ଜୀବନ ମୁକ୍ତାନନ୍ଦ ପୁରୀ ଆଜ୍ଞା କୁନ୍ତରା ଆଶ୍ରମ ଯେଉଁ ଅଛି ଆମର କୋଚିଣ୍ଡା ସମ୍ବଲପୁରରେ ଆଜ୍ଞା ସେ ଆଶ୍ରମରେ ତାଙ୍କର ରହନ୍ତି। ଆଉ ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କର ହତ୍ୟା ହେଲା ପରେ ଆମର ଯେଉଁ ଜଳେଶପଟରେ ତାଙ୍କର ହତ୍ୟା ହେଲା ତେଣୁ ଜଳେଶପଟ ଆଶ୍ରମରେ ପ୍ରାୟ ସେ ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେ ଆସିକି ତାର କେମିତି ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କର ଯେଉଁ ଅଧୁରା କାର୍ଯ୍ୟ କେମିତି ପୂରଣ ହେବ ସେଥିପାଇଁ ସେ ପ୍ରାୟତଃ ବେଶୀ ସମୟ ଜଳେଶପଟାରେ ହିଁ ଦେଇଥାନ୍ତି। ତେଣୁ ଆଜି ସେ ଆଜ୍ଞା ମାନଙ୍କୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ସବୁ ଜନ୍ମ ଶତାବାର୍ଷିକୀ ବିଷୟରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ସବୁ ବିବରଣୀ ଦେବେ। ଆଜ୍ଞାଙ୍କ ପାଖରେ ବସିଛନ୍ତି ଶ୍ରୀ ବିନୟ କୁମାର ଭୂୟାଁ, ଶ୍ରୀମାନ ବିନୟ କୁମାର ଭୂୟାଁ। ଆଜ୍ଞା ସ୍ୱାମୀ ଲକ୍ଷ୍ମଣାନନ୍ଦ ସରସ୍ୱତୀ ଜନ୍ମ ଶତାବାର୍ଷିକୀ ଯେଉଁ ମହୋତ୍ସବର ଯେଉଁ ଅଛି ମାନେ ଯେଉଁ ଆମର ଯେଉଁ ମହୋତ୍ସବ ଶତବାର୍ଷିକୀ ମହୋତ୍ସବ ଅଛି ସେଥିରେ ସାରା ଓଡ଼ିଶାରେ ଆଜ୍ଞା ସଂଯୋଜକ ଅଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଶ୍ରୀ ବିନୟ କୁମାର ଭୂୟାଁ। ତେଣୁ ଆଜ୍ଞା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ସେ ଉଦ୍ବୋଧନ ରଖିବେ। ଏଇଟା ଆମର ପୁରା ଯେହେତୁ ତାଙ୍କର 100 ବର୍ଷ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା ତେଣୁ ଆମର ପୁରା ବର୍ଷ ତମାମ ଚାଲିବ। ତେଣୁ ବର୍ଷ ତମାମରେ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟ ଅଛି ସେସବୁ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ରଖିବେ ଏବଂ ସ୍ୱାମୀଜୀଙ୍କର ଯେଉଁ ଅଭିଳାଷ ଥିଲା ଇଚ୍ଛା ଥିଲା କେମିତି କ'ଣ ଗଢ଼ିବା ପାଇଁ ଗୋଟେ ନୂତନ ଓଡ଼ିଶା ସେ ସମ୍ପର୍କରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ବକ୍ତବ୍ୟ ରଖିବେ। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ୱାମୀଜୀ କହୁଛି, ସ୍ୱାମୀଜୀ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ବକ୍ତବ୍ୟ ରଖିବେ। ସ୍ୱାମୀଜୀ ସମସ୍ତ ସାମ୍ବାଦିକ ମାନଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ସ୍ୱାଗତ। ଆପଣ ମାନଙ୍କର ସାମ୍ନାରେ ରଖିବା ପାଇଁ ଆଜି ଏପରି ଜଣେ ମହାତ୍ମାଙ୍କ ବିଷୟରେ କହିବା ପାଇଁ ଆମେ ଯାଉଛୁ ଯିଏ ବିଧର୍ମ ଚକ୍ର ବିଦାରକ ଦକ୍ଷ ମହାରଥ ବେଦାନ୍ତ କେଶରୀ ସ୍ୱାମୀ ଲକ୍ଷ୍ମଣାନନ୍ଦ ସରସ୍ୱତୀଜୀ ମହାରାଜ, ଯିଏକି ତାଙ୍କ ଜୀବନ କାଳ ଭିତରେ ଜନ୍ମଠାରୁ ନେଇକି ଶେଷ ଜୀବନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କର 14 ବର୍ଷ ବୟସରେ ପ୍ରଜାମଣ୍ଡଳ ଆନ୍ଦୋଳନରେ ଭାଗ ନେଇଥିଲେ। ତାପରେ ସେ ଯେତେବେଳେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ହେଇଗଲେ 1962 ମସିହାରେ ଯେଉଁ ଭାରତ ଚୀନ ଯୁଦ୍ଧ ହେଇଥିଲା ଉତ୍ତରାଖଣ୍ଡରେ ଯାଇକି ସାଧୁ ସନ୍ନ୍ୟାସୀ ମାନଙ୍କ ଆଶ୍ରମରୁ ଦୁଗ୍ଧ କୁଣ୍ଡ ଠାରୁ ନେଇକି ଖାଦ୍ୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗରମ ବସ୍ତ୍ର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସୈନିକ ମାନଙ୍କୁ ପହଞ୍ଚେଇବାର କାମ କରିଛନ୍ତି। 1965 ମସିହାରେ ବି ଭାରତ ପାକିସ୍ତାନ ଯୁଦ୍ଧରେ ସୈନିକ ମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା କିଛି ସନ୍ନ୍ୟାସୀ ମାନଙ୍କୁ ଏକଜୁଟ କରି କାମ କରିଛନ୍ତି। ପରମୁହୂର୍ତ୍ତରେ 66 ମସିହାର ଗୋରକ୍ଷା ଆନ୍ଦୋଳନ ଯେତେବେଳେ ହେଲା, ଗୋରକ୍ଷା ଆନ୍ଦୋଳନ ବେଳକୁ ତାଙ୍କ ମନ ଆନ୍ଦୋଳିତ ହେଲା ଗୋମାତାର ରକ୍ଷା ହେବା ଉଚିତ। ଅନେକ ହଜାର ହଜାର ସାଧୁସନ୍ଥ ଦିଲ୍ଲୀ ଆସିଥିଲେ, ଅନେକ ସାଧୁଙ୍କୁ ସେଠି ତାତ୍କାଳିକ ସରକାର ତ ଗୋଲି ଚଲେଇ ଦେଇଥିଲେ। ଜେଲରେ ତିହାର ଜେଲରେ କିଛି ଦିନ ରହିବା ପରେ ସ୍ୱାମୀଜୀ 1967 ମସିହାରେ ଓଡ଼ିଶାକୁ ଆସିଲେ ଏବଂ ଏଠି ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ସ୍ୱୟଂସେବକ ସଂଘର ଯୋଜନାରେ ସେ କହିଲେ ଯେ କିଛି କାମ କରିବା, ସମାଜ ପାଇଁ କାମ କରିବା। ତପସ୍ୟା ବହୁତ ହେଇଗଲା, ମୋକ୍ଷ ଇଚ୍ଛା ପାଇଁ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଆସିଥାଏ ଆଉ ପରମାତ୍ମାଙ୍କ ପ୍ରାପ୍ତି ଇ ସହଜଲବ୍ଧ, କିନ୍ତୁ ସମାଜର କଲ୍ୟାଣ ହେବା ବହୁତ ଜରୁରୀ। ସେଥିପାଇଁ ଓଡ଼ିଶାର ଅନୁନ୍ନତ ଜିଲ୍ଲା ସେହି ସମୟରେ ବୌଦ୍ଧ କନ୍ଧମାଳ ଯେଉଁ ଥିଲା ବୌଦ୍ଧ ଫୁଲବାଣୀ, ସେହି ବୌଦ୍ଧ ଫୁଲବାଣୀ ଜିଲ୍ଲାକୁ ବାହାରିଲେ। ଚକାପାଦରେ ଆଶ୍ରମ ସ୍ଥାପନ କରି ଗୁରୁକୁଳ ସ୍ଥାପନ କରି ଗାଁ ଗାଁରେ ଭାଗବତ ଟୁଙ୍ଗି ସ୍ଥାପନ କରିବା। ଗାଁ ଗାଁରେ ଭାଗବତ ଟୁଙ୍ଗି ଯେତେବେଳେ ସ୍ଥାପନ ହେଲା ଲୋକମାନେ କହିଲେ ଆମେ ପାଠ ପଢ଼ିନୁ, କେମିତି ପଢ଼େଇବୁ ଭାଗବତ। ସ୍ୱାମୀଜୀ ନୈଶ୍ୟ ବିଦ୍ୟାଳୟ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ସେଠି ଲୋକମାନଙ୍କୁ ଲାଲଟନ ଦେବା, କିରୋସିନ ଦେବା, ତାଙ୍କ ପାଇଁ ସ୍ଲେଟ ପେନସିଲ ଯୋଗାଇ ଦେବା, ଏସବୁ କାମ ଆରମ୍ଭ କଲେ। ଲୋକମାନେ ଗାଁରେ ଭାଗବତ ଟୁଙ୍ଗି ଆରମ୍ଭ ହେଲା। ଯେଉଁ ବିଧର୍ମୀ ମାନେ ସେହି ସମୟରେ ଦେଖିଲେ ଯେ ଗୋଟେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଆସିଲା, ହିନ୍ଦୁମାନଙ୍କୁ ଯଦି ସଚେତନ କରିଦେବ ତ ଆମ କାମ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ସ୍ୱାମୀଜୀକୁ ଥରେ ନୁହେଁ ତାଙ୍କର ଜୀବନ କାଳର 40 ବର୍ଷ ଭିତରେ କର୍ମମୟ ଜୀବନର ପ୍ରାୟ 8 ଥରରୁ ଅଧିକ ଆକ୍ରମଣ କରିଥିଲେ ଏବଂ ଶେଷରେ ଆତତାୟୀଙ୍କ ଗୁଳିରେ ସ୍ୱାମୀଜୀ ଗୁଳିବିଦ୍ଧ ହୋଇଗଲେ। ତାଙ୍କ 4 ଜଣ ସହଯୋଗୀଙ୍କ ସହିତ ତାଙ୍କର ହତ୍ୟା ହୋଇଗଲା ଜନ୍ମାଷ୍ଟମୀ ତିଥିରେ। ପବିତ୍ର ଜନ୍ମାଷ୍ଟମୀ ତିଥି ହିନ୍ଦୁମାନଙ୍କର ପବିତ୍ର ମହୋତ୍ସବରେ ଜଣେ 8 ଥର ଯଦି ବିଧର୍ମୀ ମାନେ ଆକ୍ରମଣ କରିଛନ୍ତି, ଶେଷ ଥରେ ବିଧର୍ମୀ ମାନେ ଆକ୍ରମଣ କରିଛନ୍ତି, ଇଏ ନିଶ୍ଚିତ ସ୍ୱାଭାବିକ ଆମକୁ। ତ ସେଠି ସେମାନେ ବିଧର୍ମୀ ମାନେ କାମ କରେଇ ଦେବୁ ନାହିଁ ଆଉ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଜିଲ୍ଲା ଘୋଷିତ କରିବୁ କନ୍ଧମାଳକୁ, ଏହି ପ୍ରକାର ଯୋଜନା ନେଇକି ସେ ଯୋଉ ରହିଥିଲେ। ସ୍ୱାମୀଜୀ ତାଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପଣ୍ଡ କରେଇଦେଲେ।
नारी शिक्षा उपरे स्वामीजी ध्यान देले जलेशपटा शंकराचार्य कन्याश्रम बनई आज भी छुआ मैंने सेठी संस्कृत पढ़ुंट वेद ध्वनि रे झंकृत होची वनवासी क्षेत्र जो आदिवासी हरिजन को माने आमे कहते जे संस्कृत मुहरे पशिब नहीं एते दिव्य संस्कृत उच्चारण से माने करछंती वेद उच्चारण करछंती कल्पनातीत स्वामीजी कहले कन्या माने झिया माने जदि सुसंस्कृत हे आगामी पीढ़ी आसंता 10 पीढ़ी पर्यंत तांकर वंश खराब हो नहीं समाज कल्याण हो देशर कल्याण हो विश्वर कल्याण हो समग्र विश्व शांति पाई जदि कहीं आवश्यक से हिंदू संस्कृति समग्र विश्व जदि वैभव एवं शांतिर आवश्यकता हो ताले सनातन हिंदू संस्कृति जदि बंचिबो ताहले ये निश्चित हो ये स्वामीजी कर इच्छा थिला आ सेटा तांकर गोरक्षा रूप से कहते गोमाता रक्षा हेबा जरूरी भारत एक कृषि वेद प्रधान देश गोमातार भव्य पदार्थ ठार नहीं कि बलद पर्यंत सब भारत वर्ष आवश्यक अच्छी आज भी आवश्यक अच्छी से भारत वर्ष को नुहे समग्र विश्वर कल्याण पाई मानव कल्याण पाई जगत कल्याण पाई पूज्य स्वामीजी तांकर आत्म बलिदान देइछंती से आत्म बलिदान दृष्टि आज 1926 मसीहार स्वामीजी श्रावण शुक्ल नवमी रे जन्म हेतिले ताको 100 वर्ष पूर्ति होची आसंता 21 तारीख श्रावण शुक्ल नवमी रे ताको जन्म स्थान अविभाज्य ढेंकानाल जिला वर्तमान अनुगुल जिल्लार तालचेर पाखरे गुरजांग गाँव रे पूज्य स्वामीजी धरावतरण करथिले अर्थात तांकर जन्म हेतिला आउ सेठू बढ़ी धीरे धीरे समाज पाई एकाकार हे गले से सजीव जीवन पर्यंत एकाकार हे जैछते पूज्य स्वामीजी आउ 21 तारीख रु भव्य भाव रे तांकर जन्म स्थान रे शतवार्षिकी मना जिवो आउ से शतवार्षिकीर कार्यक्रम कोन हबो से विषय रे हमर जो विनय कुमार भैया अछंती ओडिसा रो जन्म शतवार्षिकीर संयोजक तांको मुहर कार्यक्रम माने श्रवण कर समस्त सांबादिक बंधु मान को मोर प्रणाम। आज सांबादिक सम्मेलन माध्यम पूज्य स्वामीजी जो कार्यक्रम होगा जाऊँगी जमी आसंता 21 तारीख शुक्ल नवमी तिथि गुरुजांग गाँव में जो कार्यक्रम हम जेहेतु शतवार्षिक गुरुजांग चारिपट 100टी गाँव में पूज्य स्वामीजी उद्देश्य कमिटी गठन कर 100टी गाँव समस्त परिवार से भाग ने ओडिशार समस्त जिले में ये जो कार्यक्रम को आयोजन करने शतवार्षिक महोत्सव कमिटी गठन कराई राज्य स्तर में पूज्य साधु सन्त मान मार्गदर्शक मंडली तैयारी कार्यक्रम में भाग नापी 21 तारीख रे सारा ओडिशा समस्त जिलूर कार्यकर्ता एवं जो मैंने शुभेच्छुक पहुँचे तो आशा करा 15 ରୁ 20 हजार संख्या सेठी समवेत हेबे। यह कार्यक्रम में पाखापाखि 1000 साधु सन्त उपस्थित रहिबार संभावना अच्छी एवं एते ओडिशार माननीय मुख्यमंत्री एवं बाचस्पति महोदय एवं अन्यान्य वरिष्ठ मंत्रीगण एवं समाजर विशिष्ट व्यक्ति मैंने उपस्थित हेबे एवं ओडिशा बाहर मध्य साधु सन्त आसवा आरंभ कले से भाग नेबे एवं ये कार्यक्रम उद्घाटन एते व्यापक हम जार परिणाम तो ये उद्घाटन कार्यक्रम 21 तारीख तो ये 23 ରୁ 4 अर्थात 23 तारीख दिन अगस्त 23 रे स्वामीजी हत्या होता तिथि थिला जन्माष्टमी ए वर्ष जन्माष्टमी पड़ुछि सेप्टेम्बर 4 तारीख 23 ରୁ 4 तारीख भितर ओडिशा रे प्राय 25,000 गाँव रे ये बड़ी श्रद्धांजलि सभा आयोजन हम अर्थात उद्घाटन कार्यक्रम 21 रे गुरजांग रे आउ 25,000 गाँव रे हम ये उद्घाटन कार्यक्रम पर अक्टोबर 30 रे भुवनेश्वर रे विशाल संत सम्मेलन हम लक्षाधिक भक्त मान एकाठी हे ये संत सम्मेलन माध्यम आम आसंता जनवरी फेब्रुआरी मार्च मास भितर संत मान द्वारा ओडिशा रे जो 54,000 गाँव अच्छी सब गाँव को जावाई योजना करा स्वामीजी प्रतिनिधि हिसाब से पूज्य संत माने ये जो कार्यकर्ता मैंने एकाठी संकल्प ने 21 तारीख रे तांकर सहयोग रे आमे ओडिशार समस्त अंचल रे गाँ गाँ प्रवास करिक संत माने स्वामीजी जो 5टी संकल्प ये शताब्दी अवसर रे संत माने हमको स्थिर कर देइचंदी जदि गोमातार रक्षा हो
धर्मांतरण बंद हो, पर्यावरण सुरक्षा हो एवं जो स्वामीजी थिला हिंदू एकता हिंदू संगठन सत्संग को गाँ गाँव में पहुँचेबा ये जो विभिन्न कार्यक्रम आम स्थिर करूँ से कार्यक्रम को लोक मान पहुँचापी ये संकल्प पंच संकल्प को आम से सहित ये कार्यक्रम को आहरी व्यापक करने तो गाँ गाँव में कार्यक्रम सरला अप्रैल मास हिंदू सम्मेलन हम एवं पूज्य स्वामीजी जो 3टी बड़ कार्यधारा थिला जमी संस्कृत शिखिले शिक्षित हवा शिक्षित हेले संस्कृति बंचब तेणु जलेस्पटा आश्रम रे सर्वभारतीय माने संस्कृत सम्मेलन आयोजन हम जमी जलेस्पटारे जमी स्वामीजी कहले वर्तमान जे गोटे झील बहु हेले परिवार को सजाड़ गाँ को सजाड़ तेणु ये माँ भणी मान पाखापाखि 3000 छात्र छात्री ये जलेस्पटा एवं चकापादर बाहरी एवं अन्य समस्त को लेकर गोटे महिला समावेश ये मतलब जलेस्पटार हम से गो माता को रक्षा करने जिते संगठन काम कर समस्त को एकठी कराव और यही कार्यक्रम ओडिशार 3टी बड़ कार्यक्रम हिसाब से जो समारोह कार्यक्रम हम ये भुवनेश्वर संबलपुर एवं ब्रह्मपुर रे लक्षाधिक संख्यार समारोह कार्यक्रम हम और आ सहित आपको सर्वभारतीय स्तर में करने आम संघ को निवेदन करूँ संघ परिवार एवं समाज अन्य धार्मिक संस्था मान जो संगठन अच्छी लक्षाधिक गाँव में आर वर्ष पालन हम ये जो शताब्दी चलो आसंता वर्ष नवेम्बर पर्यंत कार्यक्रम चलो 2027 नवेम्बर पर्यंत तेणु सर्वभारतीय स्तर में योजना तो करने आम आग्रह करूँ कि मुख्यतः पूज्य स्वामीजी साधना केन्द्र थिला 16 वर्ष साधना करते हरिद्वार विशाल कार्यक्रम हो दिल्ली बॉम्बे चेन्नई हैदराबाद और कोलकाता ये कार्यक्रम बड़ धरण हो अधिक स्थान नहीं पारे विश्व स्तर में जो ओडिया भाई मैंने रोचे आम संपर्क अच्छी ऑनलाइन बैठक आरंभ हो गला ये भारत बाहर अनेक जगह भी कार्यक्रम हम तो ये जो वर्ष सारा भितर आज परिस्थिति पूज्य साधु सन्त माने वनवासी मान सहित रही आदर्श हिसाब से काम कर समस्त आदर्श हूँ एवं एवं स्वर उठिला पूज्य स्वामीजी को भारत रत्न मिलू जे वनवासी मान सेवा संपूर्ण जीवन बीतई तो आदर्श हिसाब से आज समाज ग्रहण करूँ तेणु अल्प किसी दिन तले बही उन्मोचन होता आरएसएस मुख्य अच्छा कार्यकारी मुख्य जे सरकारी उपस्थित थे दत्ताजी सेमती पुणी आहरी छोट बही आकार 10,000 बही तैयारी पुणी गाँ गाँ को वितरण कर जानतु पढ़तु हिंदी में अनुवाद कर गोटे वर्ष सारा जो आपण मान जो फोटो आम ये फोटो प्रत्येक गाँव को आम पहुँचे तो बर्तमान 30,000 फोटो ए गाँ गाँ को दिखाई अर्थात स्वामीजी जानतु करपत्र लिखाई विभिन्न कार्यक्रम तो ये वर्ष सारा कार्यक्रम उद्देश्य हूँ स्वामीजी को लेकर जो आमर समाज जागृत हो सचेतन बलिदान होता तो से आसी कटक को बलिदान 2 दिन पूर्व कटक जगत गुरु शंकराचार्य कार्यक्रम सीढ़ी से कहते देख मुझे ठेंगा धरी यही ठेंगा मुझे तो अनेक थर मो आक्रमण है एठू गला तो मारिदे पारती कटक कही जाइए तो मु सीना मरीजी ये ठेंगा किंतु मु मरीगले सीना भूत हो हिंदू समाज को बसई देवी हे कटकिया भाई मैंने जदि मत से मारी दिखती तमें ओडिशा को ओडिशा हूँ कटक प्राण केन्द्र कटक तमें जगे पार तो ये प्रकार आह्वान दे दुर्भाग्य बलिदान हो विधर्मी मान द्वारा तेणु से स्वामीजी आज जो शतवार्षिक उद्देश्य हूँ हिंदू समाज को जागृत करवा भारत वर्ष ओडिशा हूँ गोटे हिंदू बहुल राज्य जो धर्मांतरण चली जमी ओडिशा आम गर्व अनुभव करूँ प्रभु जगन्नाथ को लेकर स्वामी जगन्नाथ रथ मध्यम कंधमान को जगैयापी धरणी पे रथ मध्यम ये जागरण करते तो से कहते जागरण कलापर पुरी रे जो प्रभु जगन्नाथ अच्छा ये पुरी रे जगन्नाथ भी अच्छा गजपति महाराजा अच्छा जगत गुरु शंकराचार्य अच्छा ये 65टा चर्च हो गला ये 25,000 ख्रीस्टियान हो गला पुरी सहर में
ସ୍ୱାମୀ ବ୍ୟଥିତ କରୁଥିଲେ କହୁଥିଲେ ତାଙ୍କ ମନର କଥା। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ତାଙ୍କର ଏଇ ବଳିଦାନର ଯୋଉ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଆଜିର ପ୍ରେସ୍ କନଫରେନ୍ସ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ନିବେଦନ କରିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ସମସ୍ତ ଭକ୍ତମାନଙ୍କୁ ଶୁଭେଚ୍ଛାମାନଙ୍କୁ ନିବେଦନ କରିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଯୋଉ ସ୍ୱାମୀଜୀ ଏତେ ବର୍ଷ ଧରି କାମ କରିକି ତାଙ୍କର ଜୀବନ ଦେଇଦେଲେ ତାଙ୍କର ଜନ୍ମସ୍ଥାନକୁ ଆସନ୍ତୁ, ସେଠୁ ପାଦର ଧୂଳି ନିଅନ୍ତୁ ଏବଂ ସଂକଳ୍ପ ନିଅନ୍ତୁ ଓଡ଼ିଶା ଧର୍ମାନ୍ତରଣ ମୁକ୍ତ ହଉ, ଗୋହତ୍ୟା ବନ୍ଦ ହଉ, ସମାଜରେ ଜାଗରଣ ହଉ। ଏ ଦୃଷ୍ଟିରୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ନିବେଦନ। ଆଉ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଓଡ଼ିଶା ଜାଗ୍ରତ ହେଲେ ସାରା ଭାରତ, ଆଜି ବି ଭାରତର ହିନ୍ଦୁ ବହୁଳ ରାଜ୍ୟ ଓଡ଼ିଶା, ଓଡ଼ିଶାରୁ ଧର୍ମର ଜାଗରଣ ହେଲେ ପୁଣି ଭାରତବର୍ଷ ତାର ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ। এই অপেক্ষা রক্ষিকি এই শতাব্দী কমিটি মাধ্যমে এই কার্যক্রম হাতକୁ ନିଆଯାଇଛି। ଧନ୍ୟବାଦ।